हे प्रभु, मैं तोर तप में दे बइठत हंव, तैं अउ जल्दी प्रगट होबे, मोर मनोकामना ला पूर्ण तरीका से पूरा करबे। ओम, ओम। हे स्वामी, ए भक्त ला कइसे भुगतवावंव? अउ दूसरे भक्त मन ला तो देखथंव मैं हा, 2 दिन म, 4 दिन म, महीना भर में ओमन के मनोकामना पूर्ण कर देथंव, लेकिन ए अइसे भक्त हे, 2-2 साल होगे, जेकर तरफ कोई ध्यान नहीं आप मन ला स्वामी जी। अइसे करिहे, तुमन आशीर्वाद ओला नहीं दे सकत हो, तो फिर मैं जांव का? मैं दे आंव? मैं दे लेहूं, मैं दे लेहूं। पहले तो सर्दी के चक्कर दे लेहूं। तो जो बइठे हे 2-2 साल से, ओकर सब तापमान ह लागत हे तुमन ला स्वामी जी, ओकरे ले सर्दी ह तुंहर आए हे। ओइच कारण हे। ठंडा भी हे, बढ़िया हे। हाँ। कि तुमन ओला आशीर्वाद ओकर दे देवा। जात हों देहे, जात हों। ओम। बोल बेटा समारू, मैं तोर श्रद्धा भक्ति अउ तोर कड़ी तपस्या से प्रसन्न हो गेंव। उठ अउ मांग, तोला का वरदान चाही? ओम। समारू। ओम। बनेच नींद म हस का जी? नइ सुनिस का लागथे। उठ बेटा समारू, मैं तोर श्रद्धा भक्ति अउ तोर कड़ी तपस्या से अति प्रसन्न हूँ। उठ अउ मांग, अपन मनवांछित फल मांग, का वरदान चाही तोला? समारू, ए समारू। ओम, ओम। समारू, ए समारू, अरे उठ ना, मैं तोर श्रद्धा भक्ति अउ तोर तप से अति प्रसन्न हूँ। का चाही तेला तोला मांग, एक घाव तो तैं मांग तो। ओम, ओम। उठ ना बेटा समारू, मैं तोर श्रद्धा भक्ति अउ तोर तपस्या से परेशान हो रे। तोला का चाही? तैं बोल ना, मांग, देहेच बर आय हों तोला। तैं जेकर तपस्या करत हस, मैं वही हूँ। का चाही तोला? हैं? उठ जा ना यार समारू, ए समारू, ए। ले बता। समारू। अरे, गिरे परे में घलू तोर तप जारी हे यार। अरे, मैं तोर तप ला खतम करे बर आए हों, तोर वरदान दे बर आए हों। मैं खुश हों तोर तप से। का इच्छा हे तेला तैं मांग मोला। नइच मानत हे। अब नहीं बने भाई। ला मोर जल ला। हे रोहन नली के पानी, हे कोटना के पानी, बसियाए बासी वाला पानी, कहाँ नंगास, जल्दी आ। आ, आ, आ। अउ ए दे, ए सुते हे तेकर, हे कोटना के पानी बस, ए सुते हे तेकर तप ला भंग कर। समारू। उठ रे। ओ, ए, रे, मोर तपस्या ला भंग करिस रही। इतना तप जप करत हों मैं इतना टाइम से, पूरा मनोकामना सिद्ध होही कहिके रे। जा, मोर श्राप हे तोला, तैं एक एक बूंद दारू बर तरसबे। अरे यार, मैं वही भगवान हूँ यार, जे भगवान के तैं तप करत हस, वही तैं श्राप देत हस भाई। कैसे आदमी हे यार, कोदू आदमी।